पकड़ पकड़ रहे पकड़ रहे दिल्ली दिल्ली
ಲಗೆ ಧೋಯ ಮೇಲೆ ಆರಾಮ್ ಚಿನ್ನ ಧೋ ಚಲೆ ಕಾ ಹೋ ಅದಕ್ಕೆ ಬ್ರೇಕ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಫಸರಿ ಹೋಗುತ್ತೆ इंद्र कुछ नहीं पशु ठंडी के वाले हो है ना देखो तो बोल रहे थे
जैसे ऊपर को छोड़ दीजिए, नहीं थक थक करके खेल दीजिए। सीधे पर है ना।
ಹೌದು ನೋಡ. ಅಲ್ಲಿ ಹೀಗೆ ಹೋಗಿ पोरी जो हला गंदी बोले ले नमस्कार नाही